बालू 80 साल 60 साल एक तो 80 साल के जियते नहीं खे मनो 60 साल के लमसम जब नावका लइकवन के देखत लो जितना नावका लइकवा हमनी खान बालो तो जब देखत लो तो हेंगे कान्हे पे गमछी बाबा लो धलत लो आ सुरती बनावत रहत लो कहत लो इनका बहन चेत नहीं दिन भर घर में घुसल रहता एगो हमनी के जमाना रहे कि हमनी के अपना मेहरारू के लगे 5 महीना 3 महीना 6 महीना पर लगे जात रहनी हो जाए आ एकरा बहन चेत जहिया से मेहरारू लेके आइल रात दिन घर में घुसल रहता तो हम वो बाबा लो से को बात कह कि 5 महीना 3 महीना 6 महीना पर लगे जात रहल हलो त 8 गो 9 गो 10 गो लइका होत रहल हस आजकल के लइका त रात दिन घरवे में घुसल बड़ा सो तब वो एगो से दूगो होता वहू से नहीं के होते कहीं गो में नसबंदी हो जाता अगर आज वो जमाना रही तो हमार चाचा लो चाइना देश फेल कोइले रही तो दादा वहू सब चीज पे वीडियो बना के डालनी जोन की सबके अच्छा